प्रणाम, जय जोहार, जय सतनाम, जय महाकाल। और आज हमर बहुत सुंदर गीत आए, बड़ दिन म मैं पीहों दारू, रहि के नशा बताही, बड़ चिड़चिड़हिन हे तोर भौजी, लगथे गदर मताही। अरे कल्लू, ए कल्लू, मोला उठा, नशा ज्यादा हो गे, नींबू चाटा। अरे घर हम जल्दी जाबो, नहीं चखना लेहे बर पैसा कल्लू, नींबू चाट के रे निपटाबो। तो ये कल्लू नींबू चाट के निपटाबो, जो कि बहुत सुंदर एक गीत आहे, जेमा संदेश छुपे कि नशा नाश हे। अगर आप एक दाम्पत्य जीवन वाले जोड़ा हो, शादीशुदा जोड़ा हो, तो आप नशा करहू तो अपन बाई के मार खाहू, और कुंवारा हो तो अपन दाई और बाबू के मार खाहू। तो कहीं ना कहीं नशा बिगाड़ हे, यही संदेश दे हन। तो कई झन ला हजम नहीं होत, कहाथे किशन सेन फेर अभी बनाए रहिसे, फेर चालू हो गे, कहाथे मोर भैया किशन सेन के बस दिखथे यार। भाई ये भी तो देखा कि ओमा संदेश छुपे हुए। और रही बात पहली बात दारू के मैं सख्त खिलाफ हूँ और दारू के गीत मैं एक अकेला नहीं बनाया, बहुत झन बनाए, लेकिन मोर गीत में संदेश छुपे कि भैया नशा नाश हे। आप पूरा वीडियो देखो तो आप ला समझ में हो। कई झन छपरी कमेंट करथे, छपरी छपरी लिखथे, तो बिल्कुल वो मन मोर सारा हे जी, काबर ओकर बहिनी मन ला छेड़े होहूँ या ओकर मन से शादी करे के विचार होही मोर, तेकर सेती मोला छपरी कहिथे। जेन कमेंट छपरी करथे ना, मन मोर सारा हे जी। हाँ, कमेंट में जो छपरी लिखथे ना, मन मोर सारा हे। हाँ, ये हे, काबर ओकर बहिनी ल कहीं न कहीं छेड़त होहूँ या शादी करे के मोर प्लान होही ओकर बहिनी ला, तेकर सेती ओमन अपन जीजा ला छपरी कहिथे गा। ऐसे ठीक है, बाकी स्वस्थ रहो, मस्त रहो। गाना एक कुछ गीत ऐसे होथे भाई, एंटरटेनमेंट बर होथे यार, तो एंटरटेनमेंट के रूप में सुना ना भाई, तो ओमा भी जाके छपरी फिर चालू कर देस, ये कर देस, वो अच्छा बात थोरे यार, है ना? तो चलो ठीक है, जहाँ गलत है वहाँ करे, समझ में आथे, लेकिन हर जगह जाके टांग अड़ाना, छपरीगिरी फिर चालू हो गई। एक अकेला किशन सेन बस दारू गाना नहीं बनाए मोर भाई, है ना, समझो ये चीज ला। और मैं बनाए भी है तो मैं संदेश देंव कि देखो कैसे ओकर बाई ओला मारथे अंततः, अंत में, कि देखो अगर कोई छपरीगिरी करत हे या कोई दारू पियत हे तो दारू नशा हमेशा वही काम करत। मैं दारू पी रहे तो कभी नहीं करूँ। कई झन मोला बोलथे कि किशन सेन नशा में पी खा के कुछ भी बोलथे, तो मैं जबान देता हूँ या चैलेंज है मोर, 5 से 10 साल, 15 साल तक मोर ब्लड में या मोर खून में, मोर शरीर में नशा के, कुछ भी नशा के एक रत्ती, 1% भी दिखा दो आप, जो बोलहू वो मैं करहूँ। 1 लाख, 2 लाख, जितना इनाम चाहिए मैं दूहूँ। या ककरो से पूछ लो संगी साथी गांव में कि किशन सेन दारू पीथे या नहीं, अगर हाँ पीथे बोल देहे तो आप जो बोलहू वो करे बर मैं तैयार हूँ, बस प्रूफ ला दो। अभी के नहीं, 5 साल, 10 साल, 15 साल पुराना जितना हो सके मोर गांव में भी जाके पूछो या ककरो से पूछो कि किशन सेन दारू पीथे कि नहीं, या कोई है तो धर के लाओ कि हाँ कि एक पीथे करके एक झन बोल दे। बाबू नशा नाश है और नशा के मैं सख्त खिलाफ हूँ। मैं नशा नहीं करंव मोर भाई, तो जबरन फालतू कोनो पर फालतू कुछ इल्जाम मत लगाए करो यार। और छपरी कहिया मन तो मोर सारा हे जी, हाँ।